देश साढ़ा डोगरा, भेश साढ़ा डोगरा, मिट्ठड़ी ऐ डोगरी जबान। दोस्तो, एह् जेह्ड़ा साढ़ा संस्कृति कन्नै लबालब एह् गीत डोगरें दी आन ते बान शान बास्तै अज्ज दियां नारां भैया गा करदियां न। इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते जानने आं इं'दे मना दी गल्लां बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ गीता देवी ऐ। गीता जी, सचमुच देश साढ़ा डोगरा ते भेश बी डोगरा, हां जी। पर मिट्ठी जबान बी ऐ। हां जी। अज्जकल उस जबान पर लोक ताले मारा दे, ओह् केह् वजह? अच्छा चलना चाहिदा संस्कार। पर अज्ज जिसलै बच्चा कुतै डोगरी शब्द बोलदा, मां तमाचा मूंहै पर मारदी ऐ, ओह् कैल्ली मारदी ऐ जद मिट्ठी जबान ऐ? जद निं, फ्ही डोगरी सखानी चाहिदी अपने बच्चें गी, हिंदी बी आनी चाहिदी, डोगरी बी आनी चाहिदी ऐ। पर मते सारे जेह्ड़े ग्राएं च बी अस दिक्खा करने, मावां जेह्ड़ी कोशिश करदियां भई साढ़े बच्चे डोगरी निं बोलन, हिंदी बोलन, ओह् केह् वजह? ओह् बस दौनें च भाशा आनी चाहिदियां न। आखदे माऊ सतुल्ल होंदी अपनी भाशा, जेह्ड़ी मातृभाशा होंदी, मां दे बराबर होंदी। हां जी। मां गी छड्डियै कोई होर मां ते निं बनी सकदी। नेईं बनी सकदी ऐ। फ्ही बनाने दा प्रयास कैल्ली होआ दा? लोकें दी सोच ऐ अपनी। लोकें दी सोच ऐ, पर साढ़ा उधमपुर जिला खास करियै बड़ी मिट्ठी और बड़ी शुद्ध भाशा, अपनी मातृभाशा बोलदे न। डोगरी भाशा अगर कुतै मिलदी ऐ ते उधमपुर रामनगर दे बिच। अच्छा। ते फ्ही बी जे इद्धर आह्ले लोक बी पलटी मारी ओड़ङन ते फिर साढ़ी भाशा कुत्थै जाग जेह्ड़ी अठमें शेड्यूल च शामिल ऐ? नेईं, नेईं, ओह् डोगरी भाशा बड़ी जरूरी ऐ। जी। जी, बड़ी जरूरी ऐ, साढ़े डोगरें आस्तै बड़ी जरूरी ऐ। इक गल्ल होर थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्नां भई खास करियै डोगरे जेह्ड़े न, आखदे देश दी रक्खेआ बास्तै अपने सीने पर गोली खाने बास्तै त्यार होंदे न। हां। मते सारे फौज च भर्थी होंदे न, पर जिसलै फौज च भर्थी होंदे न, साढ़ा डोगरा शूरबीर जिसलै फौज च जंदा ऐ, फिर पिच्छुआं नारां टैलीफोन करियै उ'नेंगी खड़कांदियां रौंह्दियां, घरा दी टुक्क भटुक्की दे बारे च बोलदियां न, ओह् करना चाहिदा? नेईं करना चाहिदा। पर ऐसा होआ दा? नेईं, ओह् बी उं'दे दिल कमजोर न बेचारियें। दिल कमजोर होंदे न, पर उं'दे कैल्ली कमजोर करा करदियां न जेह्ड़े? ओह् अपने स्हेई होंदा। होनी मेरे स्हेई मावां बेचारियां। मावां घट्ट करा दियां, जेह्ड़ी दूइयां आवा दियां न, ओह् करा दियां। नेईं, ओह् ते बी उं'दा अपना ध्यान होना। अपना ध्यान होंदा। हां जी, हां। इक चीज अस होर दिखदे भई ग्रां दे बिच खास करियै सस्स जेह्ड़ी, ओह्दा बड़ा दबदबा होंदा। पूरा दिन अगर नूंह् घरा दा कम्म धंधा बी करै ते शामीं आखदी भई लत्तां बी दबाओ। तुसें बी दबाई दियां? नेईं, हां, असें दबाई दियां बी हैन ते नेईं बी दबाई दियां। चलो, थोह्ड़े चिर गै कीती दी सेवा, बाकी बेचारियां ओह् अपने चलदी फिरदियां, अच्छियां करदियां हियां। जी। हां जी। इक होर थुआढ़े कोला पराने बेल्ले दी अस गल्ल पुच्छने आं। पराने बेल्ले च जिसलै कुतै कुड़ी दा जां जागता दा ब्याह् होना ते 10-15 दिन इ'यै लेह् गीतड़ू चलदे हे। हां जी। पर अज्ज उ'नें गीतें दी जगह डीजे आई गेदे। हां जी। ओह् केह् वजह, जिसलै डीजे घरा दे बिच बज्जङन ते कुड़ी कुसै बगान्नै घर जाग, फिर उत्थै बी डीजे बजाई सुट्टदी ओह्? आहो। ओह् ते है। अपने गीत चंगे रौंह्दे न? नेईं, अपने अच्छे रौंह्दे न। अपनी संस्कृति जरूर ऐ। भेडां तेरियां ओ चुगदी पहाड़ नीलमा। दोस्तो, एह् प्हाड़ी संस्कृति कन्नै लबालब एह् जेह्ड़ा अस गीत सुना करदे हे, इस गीता दे बिच बड़े लोकें दियां यादां जुड़ी दियां होंदियां, बड़े ख्वाब जुड़े दे होंदे न। एह् बी इक संस्कृति दा हिस्सा थुआढ़े कन्नै सांझा कीता। इक नार बैठी दी ऐ, नमां-नमां चूड़ा लिश्का दा और नमां-नमां ब्याह् होए दा, इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने ते इं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा तन्वी शर्मा ऐ। तन्वी जी, भिड्डें दा जिसलै जिक्र होंदा, चराने गी ते मौका अजकल लभदा निं ऐ, जेह्ड़े चराने जंदे। अज्जकल दे जागत ते पैह्लें गै मरोड़ियै खाई ओड़दे, भिड्डां रेह्दियां निं हैन। पर जेह्ड़ा पराना बेल्ला हा, ग्राएं दे बिच अस दिखदे, कुड़ियां जागत सारे भिड्डां चरान जंदे हे ते उं'दे बिच आपूं बिच्चें गल्लबात होनी ते इ'यै लेह् गीत चलदे हे। पर अज्ज जेह्ड़ा बदलाव ऐ, अज्ज रिश्ते बी निं रेह्दे, अज्ज गल्लबात बी निं रेह्दी। अज्ज सारा रिश्ता जेकर दिक्खेआ जा ते रिश्ता इक मोबाइल कन्नै रेही गेदा। केह् आखना चांह्दे ओ? अ'ऊं एह् आखनी ऐ कि जेह्ड़ा भई मोबाइल आह्ला निं, कि उसे आन जान कुसै ने पहचान होनी चाहिदी ऐ। अब एह् नेईं करना चाहिदा कि आन जान कुसै ने रक्खना चाहिदा अपना। जी। हां जी। इक गल्ल, पैह्ले जिसलै कुतै ब्याह् कारज जुड़दा हा कुड़ी मुंडे दा, ते टिबड़े मलाए जंदे हे, पंत परोह्त जंदे हे, रिश्ता दिक्खी औंदे हे, कुड़ी मुड़ा इक दूए गी दिखदे बी नेईं हे, ब्याह् होई जंदे ते बड़ा लंबे निभदे हे। अज्जकल फेसबुक उप्पर आपूं बिच्चें गल्लबात होंदी, ब्याह् होई जंदे, फेस टू फेस मिलदे, ब्याह् होई जंदे, पर ओह् ब्याह् मता चिर निभदे नेईं जिन्ने ओह् पंत परोह्त टिबड़े मिलियै करदे हे, ओह्दे च गुण मिलदे हे। ओह्दे बारे च केह् आखना चांह्दे? ओह्दे बारे इ'यै आखनी कि में मलाइयै रक्खने चाहिदे, टिबड़े मलाने चाहिदे उं'दे। ते कुड़ी मुड़े दे टिबड़े मलाने चाहिदे जां सस्स ते नूंहां दे बी मलाने चाहिदे? सस्स ते नूंहां दे मिले दे होंदे, होर कुड़ी मुड़े मिली जान उं'दे। कुड़ी मुड़े दे गुण घट्ट होई जान भाएं इक दो ते ठीक ऐ, पर सस्स नूंह् दे 32 गुण मिलने चाहिदे। सस्स नूंह्। तुसें मलाए? असें निं, हां, मलाए बी हैन। ओह् आपे मलाने पौंदे फ्ही। आपे मलाने न, हां। मुड़े कन्नै निं आखा ना, मुड़े दी माऊ कन्नै बी मलाने चाहिदे। कन्नै, हां। सस्सू दी उ'आं सेवा कीती अजें जां अजें चूड़ा गै लश्का दा? ना, ना, कीती सेवा की हाली ठीक ना पे, चलो, आने आह्ला टाइम बी असें करनी बी ऐ सेवा। लालचै करने पौंदी? ना, लालचै कैल्ली करनी? जे कुतै पल्लै होऐ, बगदियां शुगदियां रक्खी दियां। कल्ली नूंह् ऐ जां होर बी ऐ नूंह्? नेईं, हल्ली में कल्ली आं। हल्ली कल्ली ऐ ते जेल्लै दूई औग ते फिर हत्थ पाना उसलै? ना, ना। इक गल्ल होर थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं भाई, खास करियै जिसलै बजुर्गें दी, जेह्ड़े आखदे भाई पराने बजुर्ग होंदे, पल्लै कक्ख बी निं होंदा हा, ट्रंक ठनकांदे रौंह्दे हे, आखदे भाई सेवा नूंहां करदियां रौह्न। अज्जकल नूंहां दाजा च भांडे ठीकर लेई गेदी होंदी कन्नै, ते जे सेवा नेईं करै, इक टुक्क भड़ुक्की लै सस्सू कन्नै ते चु'ल्ला बक्ख बाली लैंदी ऐ। तुसें अपने आह्ले चु'ल्ले दा उ'आं बर्क खोह्लेआ जां अजें बंद ऐ? नेईं, हल्ली बंद ऐ। बंद ही रक्खना चाहिदा। बंद की ऐ? कि सस्सू दी जीभ दंदे दे थल्लै तां बंद ऐ जां ना, ना। अपनी बक्खी दा बंद? ओह् आपे दिक्खना चाहिदा नूंहें ने। आपूं दिक्खना चाहिदा। पर सेवा करनी चाहिदी। हां। हत्थै कन्नै नेईं ते डंडे कन्नै। ना, ना, बिल्कुल निं। ओह् गलत करदियां नूंहां जेह्ड़ियां डंडे कन्नै करदियां। पर केईं ते आखिर उं'दा बी इक दिन ओह् टाइम ते आना उं'दा बी। इक दिन ते औना, पर उस दिन चेता निं रखदियां, जिसलै चिर जुआनी दा जोर ऐ, इन्ने चिर चलाई लैंदियां। ओह् गलत ऐ। ओह् गलत ऐ। गलत। बिल्कुल दोस्तो, गल्ल सच्ची ऐ कि अज्ज जुआनी दे बिच अस जेह्ड़े मां प्यो गी उं'दी सेवा निं करगे, कल अपना बी बेल्ला औना, साढ़े बी हड्ड गोडे। अज्जकल ते इ'यां बी नौजवानें बी यूरिक एसिड होआ करदा, तौले गै हड्ड गोडे जवाब देआ करदे न। शुगर दी बी प्रॉब्लम लोकें गी होंदी, पर पराने बजुर्ग कम्म धंधा करदे हे, कम्म धंधा करियै अपने आप गी तंदरुस्त रखदे हे, उ'नेंगी सेवा दी जरूरत नेईं ही पौंदी। सेवा दी जरूरत ते हून नमीं पीढ़ी पौनी ऐ, जेह्ड़े पैह्लें गै यूरिक एसिड दे बमार न।